अरे हाँ तो का हाल बा भाई लोग सारे विरोधी के बजा दिले बाजा हमरे नाम वीआईपी राजा। अरे हम भोजपुरी के ट्रेंडिंग स्टार। अरे हाँ अपन ट्रेंडिंग स्टार खेसारी लाल यादव के एक और ब्लास्ट मस्त भोजपुरी सॉन्ग बेस्ट भोजपुरी के यूट्यूब चैनल पर रिलीज होकर जा रहा बा। जौन गाना के टाइटल बा निर्दया बालम। अरे हाँ वाला गाना कब तक होता कौन चैनल पर कौ तरीके रिलीज करल जाता गाना कैसा निकल बा पूरा फुल जानकारी मिली तो लोग के वाला वीडियो में। तो तो लोग वाला वीडियो को शुरू से लेकर लास्ट तक देख लेंगे। बाकी अभी तक हमारे चैनल के सब्सक्राइब नहीं करेंगे के लिए तो अभी सब्सक्राइब करके हमसे जुड़ जाएंगे। तो भाई लोग तो लोग सबसे पहले बता दी कि निर्दया बालम गाना के लिखले के बता देख लेंगे। गाना के लिखल बड़न भोजपुरी के बहुत ही मस्त बहुत ही अच्छा राइटर कृष्णा बेदर्दी। अरे हम लोग गाना के लिखल बड़न कृष्णा बेदर्दी। बाकी तो लोग के गाना में म्यूजिक सुने के मिली आर्या शर्मा के। अरे हम लोग गाना में म्यूजिक सुने के मिली आर्या शर्मा के। बाकी बेस्ट भोजपुरी के यूट्यूब चैनल पर मोशन पोस्टर आ गल बा और आज फर्स्ट लुक पोस्टर भी आल बा। अरे हम पहले फिल्म के फर्स्ट लुक पोस्टर आवत रहा लेकिन अब गानों के आवे लागल बा और बेस्ट भोजपुरी के यूट्यूब चैनल पर फर्स्ट लुक पोस्टर आ गल बा खेसारी लाल यादव के गाना के। बाकी तो लोग बात कर रही है कि हाँ गाना गईले के बाद तो भाई लोग गाना गईले बड़ा भोजपुरी के ट्रेंडिंग स्टार खेसारी लाल यादव और फीमेल सिंगर शिल्पी राज। अरे मतलब भोजपुरी के ट्रेंडिंग स्टार खेसारी लाल यादव और शिल्पी राज की आवाज़ में तो लोग गाना सुने को मिली बेस्ट भोजपुरी के यूट्यूब चैनल पर। भाई गाना में काम गईले बड़ी भोजपुरी के बहुत ही अच्छा बहुत कोमल सिंह। अरे मतलब तो लोग वीडियो फॉर्मेट में देखेंगे मिलियन कोमल सिंह। बाकी बहुत ही मस्त बहुत ही झकास बहुत ही बेस्ट गाना होके बा। अरे मतलब बेस्ट भोजपुरी के यूट्यूब चैनल पर गाना रिलीज होने वाला बा। गाना गईले बड़ा भोजपुरी के ट्रेंडिंग स्टार खेसारी लाल यादव और शिल्पी राज। अरे फर्स्ट लुक पोस्टर आ गल बा बेस्ट भोजपुरी के यूट्यूब चैनल पर। अभी तक तो लोग नहीं खेलेंगे देख ले तो जाकर देख सकते रहे। बहुत ही हार्ड पोस्टर बा फर्स्ट लुक पोस्टर सिर्फ ऊपर फोटो बा कुछ टाइटल उल्टा नहीं लिखल। खेसारी लाल यादव को बहुत ही जल्द बेस्ट भोजपुरी के यूट्यूब चैनल पे गाना के पोस्टर आवेला बा। बाकी बेस्ट भोजपुरी के यूट्यूब चैनल पर खेसारी लाल यादव के मोशन पोस्टर गाना के आ गल बा। अभी तक तो लोग निकलेंगे देख ले तो जाकर देख सकते रहे। और खेसारी लाल यादव के 1 महीना बाद ये मोशन पोस्टर रिलीज कैले के बाद 1 महीना बाद गाना आवता। बाकी बात कर कि हाँ गाना कब तक रिलीज करल तो भाई लोग देख लेंगे 20 तारीख के पहले गाने के रिलीज कर दिया। अरे भाई लोग 20 तारीख के पहले गाने के रिलीज कर दिया और कभी भी पोस्टर आ सकता है खेसारी लाल यादव के बेस्ट भोजपुरी से चैनल से खेसारी लाल यादव के गाने के कभी भी पोस्टर आ सकता है। तो लोग वेट कर लेंगे। बाकी खेसारी लाल यादव के बहुत ही हिट बहुत ही मस्त गाना भी शूट करके रखल गल। तो लोग बारी बारी करके सब भी गाना के रिलीज कर ली और तो लोग के सुने के मिली। बाकी खेसारी लाल यादव के बेस्ट भोजपुरी से बहुत ही धांसू बहुत ही मस्त गाना आवे वाला बा। बाकी तो लोग ये वाला वीडियो कैसा लगा अच्छा लगा तो लाइक कर चैनल के सब्सक्राइब कर वीडियो को शेयर कर लेंगे। बाकी तो लोग भी खेसारी लाल यादव को फैन बढ़ लेंगे तो अच्छा से कमेंट जरूर करिए लेंगे। बाकी तो लोग ये वाला वीडियो देख के कैसा लगा हमारे कमेंट बॉक्स में जरूर बताइए। बाकी तो लोग यहाँ तक वीडियो देखे खातिर बहुत बहुत धन्यवाद। लाइक शेयर सब्सक्राइब ठोक दल।